आदिवासी मन के मौत के आंकड़ा ला फर्जी बताए जाए वाले कृषि मंत्री अउ प्रदेश कांग्रेस अध्यक्ष के बयान ऊपर राज्यसभा सांसद करिस पलटवार। रामविचार नेताम कहिस, आंकड़ा ला फर्जी बतइया मन ला तत्काल देना चाहिए इस्तीफा। दो दिवसीय सिरपुर महोत्सव के होइस समापन। गृह मंत्री ताम्रध्वज साहू कहिस, लोक कला अउ संस्कृति के गौरवशाली इतिहास ले भरे हुए हे छत्तीसगढ़। भाजपा प्रभारी डी पुरंदेश्वरी के लगातार प्रदेश के दौरा हे जारी। पार्टी के सही जानकारी लेहे बर तय करे गए हे बस्तर दौरा। 21 फरवरी तक पार्टी के कामकाज के करही समीक्षा। बलरामपुर जिला बने के 10 बछर बाद अब दिखत हे विकास के धारा। लोगन के सुविधा बर चौपाटी निर्माण के बाद बृहस्पत सिंह करिस लोकार्पण। शासन कति ले कई सुविधा शुरू करे जाए के करे गई घोषणा। सट्टा के सरगना तक पहुंचिस राजनांदगांव पुलिस। सट्टा किंग के अड्डा म पुलिस के परिस रेड। पुलिस जवान मन सट्टा के सरगना बाठू ला करिस गिरफ्तार। जगदलपुर के हाउसिंग बोर्ड कॉलोनी म मां अउ बेटा के सड़े गले अवस्था म मिलिस लाश। मृतका के पति द्वारा लिखे सुसाइड नोट होए हे बरामद। पत्नी अउ बेटा के हत्या के बाद स्वयं आत्महत्या के लिखे हे बात। बिजली विभाग म नौकरी करे के तैयारी करइया अभ्यर्थी मन बर आइस दुखद खबर। लाइनमैन भर्ती परीक्षा के फेर टलिस तारीख। 21 फरवरी ले शुरू होना रहिस परीक्षा। रायगढ़ म अधिवक्ता मन ऊपर होए कार्रवाई ल लेके प्रदेश म होवत हे बवाल। प्रदेश भर म देखे ल मिलत हे विरोध। एक पक्षीय कार्रवाई ल लेके कोरबा म करे गइस पुतला दहन। ठोस कार्रवाई नइ होए म उग्र आंदोलन के चेतावनी। बलौदाबाजार म न्यू इंस्टा सीमेंट प्लांट के विस्तार जन सुनवाई म हंगामा करे जाए ल लेके बलौदाबाजार विधायक प्रमोद शर्मा समेत 16 ऊपर नामजद एफआईआर दर्ज। गाली गलौज करे के मामला म होए हे एफआईआर। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।